प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, गौरा माता की जय, कार्तिक गणेश की जय। तो देखिए गुरुभाई ना आप लोग के बीच बहुत सुंदर शिव चर्चा के कथा सुनावत तनी। हमरी कथा की आप सब शुरू से लास्ट तक सुना मा सुन के कमेंट बॉक्स में बताए कि हमार कथा सुन के आप सबके गुरुभाई ना कैसन लगल बाटे, और कमेंट बॉक्स में आप सब गुरुभाई ना हर हर महादेव लिखम। देखी ई गौरा पार्वती मैया के कथा ह, आ भोलेनाथ की कथा ह। तो आप सब हमरे कथा के सुनी। देखी गुरुभाई ना जन गौरा माता रहली अपने सखी सहेली के साथ प्रतिदिन जात रही, घूमे जात रही। तो उनकर सखी सहेली लो एक दिन बहुत लो सुंदर हरा चूड़ी लोग पहले रहल, बहुत सुंदर हरा चूड़ी लोग पहले रहल। उन्हों के पसंद आ गई, कितना सुंदर सुंदर लोग चूड़ी पहले बा, हर कलर के लोग पहले रहल। हरा पहले रहलो, केहू लाल पहले रहल, के कुछ बहुत सुंदर सुंदर चूड़ी लोग पहले रहलो। आई माता गौरा माता नाई पहले रहली, काहे से महादेव जी के लगे पर्वत पे रहत रहली। त कहाँ वहाँ देखी दुकान दौरी लगता, नाई पहले रहली। आ जब वहाँ से आवत रहली अपने सखी सहेली लोगन के देखत रहली कि हमार सखी सहेली लोग चूड़ी लोग पहले बा इतना सुंदर सुंदर। तो देखी गुरुबहिना गईली अपने महादेव जी के लगे गईली, कहली कि ऐसन बाटे कि आप हमके चूड़ी ले आ देती, बहुत सुंदर सुंदर चूड़ी ले आती, आ हम पहनती, हमू हमार जितना सखी सहेली बा लोग आ सब जानी लोग चूड़ी पहनले बा। तब महादेव जी कहतनी अरे चूड़ी जब यहाँ दुकान ना बा, एक दुकान दौरी ना बा, तो के हम कहाँ से चूड़ी ले के पहनाई, यहाँ पर्वत पे दुकान ना लगेला, तो कहाँ से जो नारी पहनले बालू केहू के दाज ना देवल जाला। तो गौरा माता कहतली ना हमके चाही त चाही, आ भोलेनाथ कहतनी कि हम कहाँ से दी, महादेव जी कहतनी हम कहाँ से दी। देखी गौरा माता ना मानतली, कहतली ना हमके चाही त चाही, आ महादेव जी अपने जिद पे बानी, आ गौरा माता अपने जिद पे बानी। देखी जब महादेव जी देखी गुरुबहिना जब चूड़ी ना ले आइल बानी, ऊ बाजार से जब चूड़ी ना ले आइल बानी, अरे उनके लगे तो बा, लेकिन देखी गौरा माता के कैसे परीक्षा का करतनी। तो देखी का कहनी जब चूड़ी ना लेनी महादेव जी, तो गौरा माता का कैली अपने गणेश भगवान के अपने लेहली, आ ले के अपने बेटा के आ नैहर चल देहली। नैहर जब गईली, जब नैहर जात तली तब माई देखत तली कि हमार बेटी बस इत लइका के लेके आवतली, आखिर में इनकर पति देव हमार दामाद जी कहाँ गईनी, हमार दामाद जी ना संगे बानी। कहत तली जब बेटी से पूछली तब बेटी कहत तली तू हार बेटी हम हई, त का करे अपने दामाद के खोजतलू, तोहार दामाद ना आइल बाटे, हम आइल बने, हमार बेटा गणेश आइल बने, और नाई केहू आइल बाटे। देखी जब इतना आखिर में पूछतली गौरा के महतारी पूछतली आखिर में तू काहे अइलू हऊ, ये तरह अइलू हऊ बिना उनके साथे के, आखिर में तो के का भइल। कहतली कि हमार जितना सखी सहेली लोग रहल सब जानी लोग चूड़ी पहनत रहल सुंदर से सुंदर, आ हम उनसे चूड़ी मंगनी त कहतनी कि कहाँ से हम तो के चूड़ी लाए, चूड़ी ना ले आईनी, आ चूड़ी खरीदिन हम रिसिया के, आ हम तोहरे लगे आइल बाटी, हम ना जाए, हमके जब चूड़ी ना ले आइल बनी, हमार शौक ना हमार श्रृंगार ना पूरा करतनी, तो हमके वहाँ के लगे रहले से का फायदा बा, उनके लगे से रहले से का फायदा। उ तो पर्वत पे रहनी, भांग धतूर जौन पानी घास उ खानी, आ हम जहाँ पूरी हलवा खीर खाए वाला हम हई, तो तू ते हमके ऐसने के साथे शादी कर देलू कि जाके हमके पर्वत पे रहे पड़ेला जहाँ घास ओसी उपजल रहेला। कहली देखा ये बेटी तोहरे नसीब में उहे रहला, तू नहीं के तू अपन सकाली ना हमके चूड़ी जब ना ले आइल बनी तो हम वहाँ के लगे हम ना जाए। देखी अब ते महादेव जी रिसिया के नैहर में चली अली, अब ते महादेव जी चिंता में रह गईनी, अब उनके चूड़ी ना देहनी, चूड़ी ना ले आईनी, तो देखा अब रिसिया के अपने नैहर चल गईनी। देखा चल गईली, अब का कहनी महादेव जी गुरुबहिना, अब महादेव जी सोचनी अब जातनी उनके हम चूड़ी दे आवतनी, आ कौने देखी कौने भेष में जातनी चूड़ी खूब बूढ़ बन के आ चूड़ी लेके आ जातनी बेचे अपने ससुराल में।
जब अपने ससुराल में चूड़ी बेचे जा तनी त कह तनी के चूड़ी पहनी हो, के चूड़ी पहनी, ऐसे कह तनी बेचतनी। तब तक गौरा के महतारी सुनली तो कह तली कि ए गौरा बेटी आवा चूड़ियार आइल बाने, आवा चूड़ी पहन ल। काली ठीक बाटे। जो कहतली कि जब ले आव हमार दामाद जी ना तो के चूड़ी पहने त आवा चूड़ी खरतीन रिसिया के आइल बालू त आवा चूड़ियार आइल बाने चूड़ी पहने। त गौरा बेटी कह के बोलौली आ गौरा बेटी अली घर में से चूड़ी पहने आ चूड़ियार के रोकले बाली अपने दुगारी पे आ रोक के आ गठरी चूड़ियार के उतरल तो जब चूड़ियार कहने चूड़ी पहने के तो गौरा पसंद कैली है ये चूड़ी पहनम। तो देखी जब हाथ पकड़ के आ चूड़ियार जातने जब चूड़ी पहनावे तो कैसे का कहतने। देखी उतरहनी महादेव जी बूढ़े के रूप धई के गइल बानी गौरा माता के चूड़ी पहनावे कैसे तो अपने ससुराल में। तो आप सब देखी गुरु बहिना तक देखी कैसे उ का कहतने चूड़ियार कैसे का कहतने तो सुनी सब गुरु बहिना। गोरहर बहिया बाटे नारामी कलाइया यार नारामी कलाइया। गोरहर बहिया बाटे नारामी कलाइया यार नारामी कलाइया। चूड़िया करनवाना गौरा गैली नाई अरवा हो के चूड़िया करनवाना गौरा गैली नाई अरवा की चूड़िया करनवाना। गोरहर बहिया बाटे नारामी कलाइया यार नारामी कलाइया। अरे गौरा गैली नाई अरवा हो चूड़िया करनवाना गौरा गैली नाई अरवा हो चूड़िया करनवाना। देखी जब इतना चूड़ियार ऐसे कहने कि गोरहर बहिया बा नरमी कलैया चूड़िया करनवाना गौरा गैली नाई अरवा चूड़िया करनवाना। तो कहत लिका गौरा कहत लिका हम चूड़ी पहन तनी ती चूड़ियार हमके का कहतन गोरहर बाई बाटे आ कहतन गौरा गैली नहीं अरवा चूड़िया कर ऋषि। देखी गुरु बहिना चूड़ी नाई पहनले वाली आ चूड़ी जब नाई पहनली कहली अपने माई से माई हम नाई चूड़ी पहनम ई चूड़ी गैनी है पहने तो बुढ़वा ऐसे कहता हम ना इनकर चूड़ी पहनम। देखी चूड़ी नाई गौरा माता पहनले वाली आ चल गईली घर में। जब चल गईली घर में अब वहाँ से चूड़ी लेके वापिस चलिए महादेव जी। ई तो ना जानतली गौरा माता कि ई तो हमार महादेव जी हई। देखी चल गईली वापिस चूड़ी नाई पहनली आ जब चूड़ी नाई पहली अब आके महादेव जी फिर सोचा तनी अब कैसे उनके दुआरी पे जाए, अब कैसे जाए। गईली तो चूड़ी पहनावे लेकिन ना पहनली, कह देनी ना पहनली लेकिन देखा अब कैसे। अब देखी कुछ और अपन उम्र कम करके अब फिर गई ना चूड़ी बेचे, सोच विचार के फिर गई ना चूड़ी बेचे। तो फिर कहतने का के चूड़ी पहनी हो सुंदर से सुंदर चूड़ी, के चूड़ी पहनी हो सुंदर से सुंदर चूड़ी। देखी फिर गौरा के महतारी सुनले वाली अब फिर गौरा की महतारी सुनले वाली तो कहतली ये गौरा बेटी आवो उनसे ना चूड़ी पहनलू हऊ ते आवा इनसे चूड़ी पहन लो आ बड़ा सुंदर सुंदर चूड़ी लायल बना। तो कहतली गौरा बेटी हम आई रोक आ हम आवत तनी चूड़ी पहने। देखी चूड़ियार के रोकली गौरा के महतारी चूड़ियार के रोकनी उ आ रोक के आ जब गौरा गईली चूड़ी पहले सुंदर चूड़ी भी चली कहली है ये चूड़ी हमके पहना दो। देखी जब चूड़ी कहली पहनावे के तो देखी जब चूड़ी जात ने पहनावे इ तो महादेव जी रहनी रूप बदल के जातनी अपने ससुराल में चूड़ी पहनावे आ जब चूड़ी पहनावे जातनी गौरा माता के तो देखी फेन का कहतनी कैसे। अरे गोरहर बहिया बाटे नारामी कलाइया यार नारामी कलाइया। अरे गोरहर बहिया बाटे नारामी कलाइया यार नारामी कलाइया। चूड़िया करनवाना अरे चूड़िया करनवाना गौरा गैली नाई अरवा हो चूड़िया करनवाना
गौरा गैली नाई अरवा हो चुड़िया करनवाना। गोरहर गोरहर बैया बाटे नारामी कलाइया अरे नारामी कलाइया अरे नारामी कलाइया। गौरा गैली नाई अरवा हो चुड़िया करनवाना। गौरा गैली नाई अरवा हो अरे चुड़िया करनवाना। देखी जब इतना बाती फेन चुड़ियार इतना बाती जब कह देना तो फेन कहतली ये माई तू कैसन चूड़ीहार बुला के ले आओ तलू दुआरे पे कि जब चूड़ी पहने जा तनी जब हमार बाँह छुआ तलो तो कहता गोरहर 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 बाई बार नरमी कलैया चूड़िया करनवाना। गौरा गैली नहीं अरवा चूड़िया ए माई हम ना चूड़ी अब पहनब जेही आता तेही कहता गौरा गैली नहीं अरवा चूड़िया करन हम ना पहनब अब चूड़ी। कहतली ये गौरा बेटी जा द कहता ने लोग तो कह द जब तू आयल बलू रिसिया के तबे न केहू कहता ना रिसिया के आयल तू चूड़ी के कारण तो ना न तो के केहू कहत कहली ना हम पहनबे ना करब चूड़ी। उ काहे कहत नहीं कि गोरहर गोरहर बाई बा उ काहे हमार देह निहरिया हम ना चूड़ी पहन। देखी ना गौरा माता चूड़ी पहनले वाली आ जब गौरा माता चूड़ी ना पहनले वाली चली आयल वाली। अब महादेव जी फेन सोचा तनी अब हम का करी अब हम कवन उपाय करी अब कवन उपाय करी कि चूड़ी पहने। अब तो चूड़िया ना पहन तली तो मनुआते ना बाली अब हम का करी। अब देखी फेन महादेव जी सोचले बनी अब सोचले बनी ले आओ खूब बढ़िया से फैशन में लवंडा बन के खूब फैशन में जाए चूड़ी बेचे हमरे सूरत पे मोह के आ कुछ कहब तो चूड़ी पहन ली हैं। देखिए अब खूब सुंदर के लवंडा बन के चूड़ी बेचे अब जातने तो फिर का कहतने जब चूड़ी बेचे जातनी तो का कहतनी कि के चूड़ी पहनी हो सुंदर से सुंदर चूड़ी बहुत फैशन वाला चूड़ी चूड़ी है चूड़ी। देखिए अब ऐसे फिर गौरा के माई सुनत तली कहत तली ये गौरा बेटी आ फिर आयल बानी चूड़ियार चूड़ी पहन ल कि जा द कहत रह कह ई चूड़ी जौन बेचे आयल बानी बहुत सुंदर बाने लवंडा बाने बड़ी सुंदर बाने आ बड़ी सुंदर सुंदर चूड़ी ले आयल बाने गौरा बेटी पहन ल। ठीक बा माई आवत तानी चूड़ी पहने आवत तानी। देखी जब आवत तली फेन चूड़ी पहने आ चूड़ी उतरले बाने उ अपन गठरी वठरी बा उतरले बाने आ उतार के जा तनी चूड़ी पहनावे। तो चूड़ी जब पहनावे जा तनी त का कहतनी फेन कैसे जब गौरा देहले वाली हाथ पहने के त कैसे का कहतनी फेंदी तो महादेव जी सोचनी लवंडा के भेष लवंडा बन के जाई तू कुछ कहब तू ते हमरे में प्रेम आ मोहब्बत ते लगाई ली हैं। अरे उहो बाली लड़की खान हमहू बानी लवंडा खान तो ऊ तो प्रेम मोहब्बत हो जाए। लेकिन देखी उनके अंदर गौरों के अंदर कुछ ना अंदर के गलत फहमी रहल आइनहू के ना। तो देखी का फेन कहतने उ चूड़ियार कैसे का कहतने गोरहर गोरहर बैया बाटे गोरहर बदनिया अरे गोरहर बदनिया। गोरहर गोरहर बैया बाटे गोरहर बदनिया अरे गोरहर बदनिया। अरे चूड़िया करनवाना अरे चूड़िया करनवाना गौरा गैली नाई अरवा हो अरे चूड़िया करनवाना। गौरा गैली नाई अरवा हो अरे चूड़िया करनवाना। गोरहर गोरहर बैया बाटे गोरहर बदनिया अरे गोरहर बदनिया। गोरहर गोरहर बैया बाट गोरहर बदनिया अरे गोरहर बदनिया। अरे चूड़िया करनवाना गौरा गैली नाई अरवा हो अरे चूड़िया करनवाना। कहतली हम ना अब चूड़ी पहनब इहो कहतने कि गोरहर गोरहर बाई बा ई तो कहतने गोरहर बदनिया बा हम ना इनकर चूड़ी पहनब ऊ तो दोनों जानी कहल बस गोरहर बाई बा ई तो कहता का फेन महादेव जी अब सोचा तनी अब तो गौरा रिसिया के चल दी अब ना पहनिए तो कैसे का कहतने फेन। अरे गोरहर गोरहर बैया बाटे गोरहर बदनिया अरे गोरहर बदनिया। अरे हम ही जो हई तोहर गौरा तोहर स्वामी हो अरे हम ही जो हई गौरा तोहर स्वामी हो अरे हम ही जो हई।
चूड़िया करनवाना तू ही आइलू नाई अरवा हो अरे चूड़िया करनवाना गोरहर गोरहर बहिया बाट नारामी कलैया अरे नारामी कलैया अरे गौरा हम ही जोई हाई तोहर स्वामी जोही हाई अरे गौरा हम ही जोई हाई तोहर स्वामी जोही हाई। देखी गौरा माता जब इतना महादेव जी वही जा सोचने कि कुछू कहतनी कुछू बन के आवतनी तो जब कह देतनी ती केहू पे लोभात नाय वाली गुस्सा के चूड़ी ना पहनतली चली जातली वही जा देखी महादेव जी अपन झलक गौरा जी के देखौले बानी आ देखा के आ महादेव जी तुरंत चल आयल बानी आ सारा चूड़ी छोड़ के अपने ससुराल में चल आईनी। जब चल आईनी अब गौरा सोचे लगली माई कहतली बतावत तू ना चिन्हलू आई तोहार स्वामी जी आवत रहनी चूड़ी पहने आवे आ उहे सब कुछ कहत ना चिन्हत रहलू तो कहतली ए माई ना चिन्हत रहनी अब हम कैसे का करी। देखी अब चूड़ी पूरा लेहली अपन सखी सहेली के बटली अपने पहनली आ कहली ए माई अब ना हम तोहरे लगे रहब। आखिर में हम चल आईनी चूड़ी खरीदी रिसिया के अपने स्वामी लगे से तो हमरे अपने ससुराल में भेष बदल के हमके चूड़ी पहनावे आईनी ते माई अब नाई हम रहब अब हम जातनी अपने स्वामी लगे आ वही पर्वत पे रहब हमार स्वामी अब कुछ देव चाहे ना देव लेकिन अब ना हमें माई अब ना हम रिसिया के आई। कहली गौरा के महतारी कहली ये बेटी तो कि ये तो समझावत रहनी लेकिन तू हमरे बात के ना तू समझलू अब से ना। देखी अब गौरा बेटी का कैली गणेश के लेहली आ लेके फिर अपने पर्वत पे अपने स्वामी के लगे गईली आ स्वामी से का कहतली कि अब ना हम कबो रिसिया के जाए आप भेष बदल के इतना गईनी चूड़ी पहनावे तो हम ना। लेकिन देखी गुरु बहिना महादेव जी गौरा माता के परीक्षा लेत रहनी कि देखो हमरे पे भर टिकल वाली कि केहू पे और जाली लेकिन देखी गौरा के अंदर ही ना रहल कि उहे जौन करब तो उहे करब नहीं तो अपन नैहर में दिन काट ले लेकिन हम केहू के अपनाएम ना। तेहर भोलेनाथ भी महादेव जी भी गौरा के परीक्षा लेनी आ महादेव जी गौरा के परीक्षा लेनी आ गौरा जी महादेव जी के देखी परीक्षा लेनी तो देखी दोनों जाने में केहू केहू के दूसरे के नाई अपनावत रहल तो देखी गौरा जी ना दूसरे को चिन्हली महादेव जी बतौने तो फिर अपन महादेव जी के लगे जैसे नैहर ससुराल से गईली रिसिया के नैहर में वैसे अपने मन्ने ससुराल में फिर अली। तो देखी गुरु बहिना केहू ना कुछ ऐसा करी कि कुछ खरतीन ससुराल से रिसिया के नैहर में जाए। देखी महादेव जी आ गौरा माता की कहानी रहल तो आप सब कहानी के हमरे शुरू से लास्ट तक सुन ले तो कमेंट बॉक्स में हर हर महादेव।